नाम का है बबुआ? भोनू भगत। पिताजी के नाम का है बबुआ? राम सुखारी भगत। बाबू केना क्लास तक पढ़ले बार? चौथा क्लास पास बानी। 5वां क्लास में गईनी ना तो बाबूजी 5 गो भैंसी खरीद देनी, ओकरे के चरावे लगनी। दहेज में का लेबा बबुआ? एगो साइकिल लेम, एगो रेडियो। जब भैंसी चरावे जाइम ना तो ओकरे के सुनम। साइकिल चला ले बेला बाबू? निचलका चला ले भी ऊपरका न आवेला। लइका तो हमके पसंद बा। ठीक बा बाबू जा। ए बाबू ए सुना कुछ पैसा दे देत बानी। 1 चमन्नी 2 चमन्नी 3 चमन्नी। इला बाबू मम्मी के दे दी है।